डोंगरगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स ह डोंगरगढ़ ल जिला बनाए बर अनुविभागीय अधिकारी गिरीश रामटेके ल मुख्यमंत्री भूपेश बघेल के नाव म ज्ञापन सौंपिस। डोंगरगढ़ तहसील ल जिला बनाए बर लोगन बहुत समय ले इंतजार करत हे। राजनांदगांव जिला के पहिली मानपुर अउ मोहला चौकी ल जिला बनाए के घोषणा होइस, तब डोंगरगढ़ के नाम के भी उपेक्षा होइस। डोंगरगढ़ ह राजनांदगांव जिला के सबसे बड़े रेलवे लाइन वाला धर्मनगरी हे, जिहां बमलाई दाई बिराजे हे, जेला देखे बर दुनिया भर के लोगन आथे। एकर साथ ही डोंगरगढ़ नगरी प्रज्ञागिरी अउ चंद्रगिरी के पहाड़ से घिरे हे। छत्तीसगढ़ सरकार ह इहां ला तीर्थ स्थल के दर्जा दिए हे। डोंगरगढ़ ह महाराष्ट्र अउ मध्य प्रदेश के सीमा ले जुड़े हे। इहां के रेलवे स्टेशन म एक्सप्रेस अउ लोकल ट्रेन मन रुकथे, जेकर कारण आए जाए बर सुविधाजनक हे। डोंगरगढ़ ले लाखों रुपया रेलवे मंत्रालय म जाथे। साथ ही कुंवार अउ चैत म बमलाई दाई के मेला बछर भर म दू बार भराथे, जेखर से लाखों दर्शनार्थी मन इहां आथे। ये सब ल देखत हुए डोंगरगढ़ तहसील ल जिला बनाए बर बहुत बछर ले मांग हे। जी के नाम से डोंगरगढ़ को जिला बनाने, एक लंबे समय से डोंगरगढ़ में ये मांग उठी हुई है कि डोंगरगढ़ को जिला बनाया जाए। डोंगरगढ़ जो है छत्तीसगढ़ एवं महाराष्ट्र दोनों प्रदेशों से लगा हुआ है और माँ बमलेश्वरी की नगरी है। यहाँ प्रसिद्ध तीर्थ स्थल प्रज्ञागिरी, चंद्रगिरी एवं ईसाइयों का भी बहुत बड़ा तीर्थ स्थल है और डोंगरगढ़ व्यापार के दृष्टि से भी बहुत महत्वपूर्ण, राजनांदगांव जिले में बहुत बड़ा महत्वपूर्ण स्थान है। राजनांदगांव जिले का बहुत बड़ा शहर है। यह निश्चित तौर पर नक्सली क्षेत्र होने के कारण यहाँ नक्सली जिला या जिला बनाने की बहुत अधिक आवश्यकता है, अतः इसे जिला बनाया जाना चाहिए। ये डोंगरगढ़ में व्यापारी चैम्बर ऑफ कॉमर्स हैं, उनके द्वारा नया जिला बनाने, डोंगरगढ़ तहसील को नया जिला बनाने की मांग के लिए अपना ज्ञापन प्रस्तुत किया गया है। अब इसको हम लोग आगे अपने उच्च कार्यालय में इसको प्रस्तुत करेंगे।